पिंगला भाभी, ए भाभी, पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। अभी तो 3:30 भी नहीं बजे। मेरी छुट्टी 3:30 बजे होया करे। तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। ना, इतना ही बजे ऐसे, मैं थोड़ा जल्दी आ गया आज। अच्छा, चल। हाँ। कोई बात नहीं, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है, तो मेरे अंदर महल में चल मेरे साथ। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? के कर रही मैं? मन्नै न्यू बता। क्या? आज तेरे साथ महल में कौन था? मेरे साथ में? तेरी गैल। ये बच्चा खो गया है। इसके माता पिता अगर यहाँ बैठे हों और कहीं भी हो, अगर खाना प्रसाद खा रहे हों, तो आके बच्चे को ले जाए। हाँ। नहीं तो हम ले जाएंगे। भाभी। जी। कौन था तेरे साथ महल में? मेरे साथ में कोई भी नहीं था देवर। कोई नहीं था? कोई नहीं था। याद कर ले, होगा। क्या याद करूं मैं? कोई ना कोई तो थो, जभी तो वे मूछ दिखी गेट मां के। यो ताऊ जरूर आया था, देख पागड़ी वाला। ताऊ का मन्नै कोई खतरा नहीं, ताऊ मेरा वफादार द्वारपाल है। अच्छा। यो भी चेक ही करण आया था, कोई और होगा, चेक करके याद करके बता। और कोई नहीं था। हाँ था, था नहीं, कोई थी। कौन? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना को बांदो बड़ा थो। के तो तू बता दे उसका नाम, नहीं मैं बेरा कर लूंगा और बेरा करने के बाद में अपने भाई को बता के तेरी ऐसी की तैसी करवा दी जाएगी। अरे मैं न्यू कह रही हूँ, फालतू मत ना बोले। हाँ। मैं तो ऐसा मारूंगी ना, गाल लाल कर दूंगी तेरा। ए, तन्नै बेरा कोन्या अभी। अच्छा? हाँ, मेरा भाई। हाँ। तू मेरा गाल लाल करेगी? हाँ। मेरो भाई तन्नै लाल कर दे। सुन ले मेरी बात। अच्छा। आइए। आए रे, किस तै तू बतलावै सै? किसी से नहीं, किसी से नहीं। अरे भाभी ना शर्मावै सै। अच्छा। किस तै तू बतलावै सै? भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै? भाभी ना शर्मावै सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावै सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावै सै? भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै? भाभी ना शर्मावै सै। बस करो गुरुजी। बेशक हाड़ हाड़ बचे हो, पर मजबूत बज रहे हैं। के लगा रखा था नेड़े? कुछ नहीं। चुभ गया मेरे। वो हाड़ था। एक बात बता। हाँ। मन्ने तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। तन्ने लगता है नीयत में खोट है? हाँ। कैसे? देख कैसे भाभी की गेल ढूंगे मार मार के नाच रहा है। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न ने है री सा। सुन, गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा शर्म लिहाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। रे रे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, अच्छा। तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे त्योर लखावे सै? किस तै? किस तै? किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे रे रे, किस तै तू बतलावे सै? मेरे भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, वर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। दमादम हो रही थी भीतर, यही नाचण की आवाज आ रही थी। दमादम। दमादम। देख देवर। हाँ। मैं तुझे अभी भी प्यार से कह रही हूँ, मेरे साथ में कोई भी नहीं था। कोई नहीं था? ना। अरे भाभी, मैंने सब कुछ देख लिया, क्यों बहका रही है? ओहो, आज तो तेरी आंखें भी लाल लाल सी हो रही है। हैं? तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। मेरी नीयत में और तेरे लत्ते भी आज कैसे हो रहे हैं? लत्ता तेरा भी लाल है ना जी। सुणे। हाँ जी। नीयत में खोट खाट कुछ नहीं है। नाम बता दे, तेरी बात उरे ठंडी हो जाएगी, मैं अपना हिसाब से देख लूंगा। अच्छा, मतलब तूने सब कुछ देख लिया? सब कुछ। तुझे सब पता चल गया? सब। शुरू से आखिरी तक सब देखा? बिल्कुल कती। अच्छा। हाँ। देख, चल कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख ही लिया है तो देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, तेरा मेरा किसने बांटा, है ना? और देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? और पागल, तेरी भी मौज कर दूंगी। मतलब है, यो मेरी बेल्ट, यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। पर तीसरा ने तो पतो से जो यो कार्रवाई करके गयो से। देख, उसको मैं समझा दूंगी। अच्छा। बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी दिन रात सेवा करूंगी, तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी, सॉलिड बॉडी। भाभी, शर्म कर थोड़ी। हाँ। मेरा भाई तेरे ऊपर कितना भरोसा करे है, और तू मेरी सॉलिड बॉडी बनाबा के चक्करां में। सुणे, अब भी टेम, सुधर जा। देख, कोई बात नहीं, मैं नू समझ मैं सुधर गई। सुधर गई? बस तू मेरी बात मान जा। अच्छा। देख, मैं तेरी भाभी हूँ ना, भाभी। अभी नहीं। और भाभी नहीं। अभी नहीं। अच्छा। भाभी नहीं। हाँ। भाभी नहीं, तू माँ है। अच्छा, माँ। लेकिन उसका नाम तो बता काकाऊ को। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। म्हारे खानदान की, खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब। इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। रे रे, दरबारा में कर दूं तेरा हिसाब। काग हंस की गैल में। अच्छा। तू काग हंस की गैल में। तू अपना मेल मिलावे से। किससे? किससे? किससे तू बतलावे से? भाभी ना शर्मावे। रे रे, किससे तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ तूने बेचैन इतना जिया किया, तूने बेचैन इतना जिया किया। मैं तेरी हो गया, मैंने वादा किया। देख, मैं तेरी भाभी हूँ और भाभी की बात माननी चाहिए। बिल्कुल। मैं तेरे से बड़ी हूँ, तू मेरे से छोटा है और रिश्ते में तेरी भाभी हूँ। और कहते हैं भाभी भी की माँ की समान होती है, होती है ना? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। तेरी मम्मी जी हूँ मैं। मम्मी जी, फिर कितना पापा बना गई? अभी भी मैं कह रहा हूँ, उसका नाम बता दे, क्यों दुखी हो रही है? देख, मैं तन्ने उसका नाम भी बता दूंगी, गांव भी बता दूंगी, उसका घर भी बता दूंगी। हाँ। बस तू मेरी बात मान जा, इस बात को यहीं दबा जा, यहीं खत्म कर दे। यहीं दबा दूं? कती यहीं दबा दे, यहीं। बात दबे को नहीं। क्यों? बात तो आगे जाके अपने भाई को जाके बताऊंगा मैं। अरे हरिश्चंद्र मत ना बने। हरिश्चंद्र हूँ। मेरी बात मान। हाँ। तो फायदे में रहेगा, फायदे में। ना तो पागल, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। कितने? तुझे मैं अपना दूसरा रूप भी दिखा दूंगी। तू चाहे कोई सो रूप दिखा, सुन, अपने भाई तै जाके बताऊंगा तेरी सारी बात। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना। ना माने मेरी बात? ना मानू तेरी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी बस। ना माने? ना, तन्ने मेरे थप्पड़ मारा। मारा। मेरी माँ मन्ने छोटे से छोड़ के चली गई थी। अच्छा। उस टाइम मन्ने इतना ज्ञान नहीं था, उस टाइम भी मेरा इतना दुख ना होया, मैंने तू अपनी माँ समझी। अच्छा। और आज तन्ने गलत काम करके जब मेरा थप्पड़ मारा है ना, उस तै बत्ती दुख होया है मेरा। अच्छा, अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। तेरा वो हाल कर दूंगी, तू सोच भी नहीं पाएगा मेरे साथ यो क्या हो गया। कदे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। ए गुरु अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। अरे किस तै, किस तै तू बतलावे सै? तेरे भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? तेरे भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? तेरे भाभी ना शर्मावे सै। तेरे किस तै तू बतलावे सै? तेरे भाभी ना शर्मावे सै। हाँ। हमदम मेरे दोस्त, मेरे भाई। भाई भरतरी। अरे विक्रम, तेरी आंखों में आंसू। माँ के जाए विक्रम, बता, तेरी आंखों में क्यों पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे बेटे, कर दूंगा मन का चाह्या। बोल, क्यों रोता है? लाड चाव माटी में मिल गए रे, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। और भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। पिंगला? पिंगला। चल झूठा। क्यों? अरे पिंगला तुझे बेटे से बढ़ के प्यार करती है। बेटा। ओहो। शायद मैं तुझे बता दूं, जब पिंगला के साथ शादी करी तो मैंने एक शर्त लगाई, ए पिंगला, अपनी कूख ते बच्चा पैदा ना करिए, अगर तेरे बाळक हो गया तो मेरे भाई को माँ का प्यार नहीं दे पाएगी। उस बेचारी ने आज तक अपनी कूख ते बाळक पैदा नहीं होण दिया। वा कूख बचा रही सै भाई। विक्रम। हाँ। पिंगला तेरे बड़े लाड करती है। हैं? लाड? हाँ। अरे, लाड करणिये तो मर गए। हाँ, विक्रम। जे आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे भाई। अरे, मैं जिंदा हूँ और जब तक भरतरी है, हाँ। लाडले, तेरी आंख्यां में पाणी नहीं आण दूं, माँ पनमदे को वचन दे रखे। अच्छा। तू सच बता, तेरे थप्पड़ मारा? भाई मारा। मेरे जचे कोन्या। तेरी सौगन ले, मार्यो सै। हे भगवान, तो पिंगला की ये हाँ। आखिरी गलती हो जाएगी आज। अच्छा। हाँ, भरे दरबार में बुला के हैं? रे रे माटी कर दूंगा। बुला। पिंगला रानी हाजिर हो। आ गई के? आ गई, आ गई। अरे बूढ़ी घोड़ी लाल लगाम, तेरे को शर्म नहीं आई? बच्चे भगवान का रूप होते हैं और मेरा भाई तो मेरे दिल का, कालजे की कोर है। तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा, थप्पड़ मारते वक्त तेरे हाथ नहीं कांपे। देख, इतना ही बहुत है मेरा तो। रोण लगी, चुप करूं? पिंगला, तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देवी, तेरे बाल बिखरे हुए हैं। हाँ। कपड़े अस्त व्यस्त हो रहे हैं। हाँ। कैसे हुआ ये सब कुछ? रो मत, रो मत, रो मत, रो मत, रो मत। मम्मी। पिंगला। हाँ। पहले तू ये बता, तूने मेरे भाई विक्रम के थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? के गलती कर दी इसने? गलती? गलती तो मैं बताऊंगा इसकी महाराज। हाँ विक्रम, बता। ये इतनी दरबार, इतनी प्रजा बैठी है यहाँ पे, मैं थोड़ा सिस्टम में बताऊंगा, समझिए। बता। कि शेरों के अखाड़े में एक करता सियार खिलारी देखा। शेरों का अखाड़ा है, उसमें कर रहा है सियार, सियार। मतलब गीदड़। गीदड़। खिलारी कर रहा है। खिलारी। शेरों के अखाड़े में करता सियार खिलारी देखा, और म्हारे राजपूतां की औरत की गैल्यां एक पाजी एक नीच करता यारी देखा। पिंगला। हाँ। ए पिंगला, ये क्या कह रहे भाई? क्या कर रही है तू? कौन है, बता। महाराज, है खिलाड़ी। कौन है? गीदड़ है महाराज, गीदड़। कौन है वो गीदड़? और वो गीदड़ तेरा सामने खड़ा, तेरा यो भाई। क्या मतलब? नहीं, क्या कहना चाहती है तू? महाराज। हाँ। ये जो मेरी हालत हुई है ना, ये किसी और ने नहीं, आपके इस भाई विक्रम ने करी है। अरे ना, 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 मेरा भाई ऐसा नहीं है, मेरा भाई ऐसा नहीं है। विक्रम, ये तो तेरे ऊपर इल्जाम लगा रही है। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मेरा फैसला कर दे पे फैसला, मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज मैं इसी गांव में मरूं, मैं मरूंगी और मैं यहीं मरूंगी और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा आज। पिंगला। हाँ। सारा दरबार हंस रहा है तेरी बातों पे। अच्छा। कुछ लिहाज शर्म कर। अरे लिहाज शर्म तो तेरा यो भाई नहीं कर रहा। हाँ, मेरे कपड़े फाड़ दिए, मेरी चुन्नी में छेद कर दिए। ना, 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 बिल्कुल गलत। बस दरबार में जितने बैठे, एक बार दिल पे हाथ धर के बताओ, क्या यो बालक, यो टाबर आपने चरित्रहीन लगता है? अच्छा, यानी कि मैं गलत हूँ, मैं गलत बोल रही हूँ। तू भी गलत। तो मैं मरूंगी, तू हट परे को, मैं मरूंगी। चल बुड्ढा, खड़ा हो, चल, मरेंगे दोनों, चल। हेलो, इनने क्यों मारे? तू मर। अकेला जी ना लगे ना मेरा मरने। अगले ने तो बीड़ी बुझा दूं, चाल मरांगे। मेरी बात सुन। कर फैसला। हो गया फैसला। मेरी पिंगला रानी, ये क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? क्यों रोवे? हो तेरा भाई से बदमाश। विक्रम। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश। यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। अरे, अरे, ना, न्यू नहीं, न्यू नहीं करा करते। मैं न्यू कह रही, मेरा फैसला कर दे, ना तो आज तेरी छाती पे मरूंगी। के करे इसने? इसने हरकत करी है, सही मेरे काट भी लिया यो। भाई, भाभी का खाज हो रही दिखे। अरे, मैं बीच में फंस रहा हूँ, क्या करूँ यार? एक तरफ भाई, एक तरफ लुगाई। फैसला कर। और ना करूँ तो? मैं मरूंगी। अच्छा फंसा। एक बात बताऊं साची, मेरी माता बहनें बैठी है, सारी सुन रही है। जो घर में लुगाई न्यू कह ना रोज मरूंगी, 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 वा नहीं मरा करती कदे भी। मर के दिखाऊं मैं? हाँ, तू मर जाएगी, अच्छे खानदान की तू मर जाएगी। तो फैसला कर। अरे विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। अरे इसकी छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती महाराज, तेरे आगे मैं कदे नहीं कहती, लेकिन इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है गलता। अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई कोन्या। दिख देवर भाभी, रे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई कोन्या। विक्रम भाई तेरे बेटे जैसा, के तू माई कोन्या। फिर राव भरतरी, राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही कोन्या। रावतरी की रानी बिगड़े राही कोन्या। ऐसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के जनता ने हंसावे से, बोल बोल के जनता ने हंसावे से। तेरा भाई बोले झूठ, विक्रम ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने सतावे से। हो, पिंगला रानी घोर रुदन मचावे से। पिंगला रानी घोर रुदन मचावे से। ओ, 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 आ, आ, आ। भाई, तू ब्याह मत करवाइए रे। ना। यो एक सांग हो ब्याह करवाए पाछे। हाँ। विक्रम, या इतनी बुरी भी कोन्या। थोड़ा गुस्से में है अभी या। तेरे पे कोई गलती होगी के? ना। देख ले, होगी हो। गलती ना हुई। एक काम कर, तू इसके धोरे जा, पैर चुचकार के न्यू बोल, "भाभी, हैं? तू मेरी किसी बात पे गुस्सा नाराज होगी तो मैं तेरे से माफी मांगता हूँ।" लेकिन मेरी कोई गलती ना हुई। इसका भी दिमाग गरम हो रहा है। एक बार माफी मांग के तू इन्हें ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। भाई, बहू तेरी, अपनी न अपना आप ठंडी कर, मेरा बस की बात हो ना। अरे मैं न्यू कह रहा, मेरे बाप क्यों घर ने बिगाड़े है, कदे मर मुरा जाया। किते मरे ना यार, थाने मार के मरेगी। जा, तू मेरे से प्यार करता है? हाँ। मुझे कुछ मानता है? भाई हूँ तेरा, मेरा आदेश है, एक बार माफी मांग ले। अरे छोटे माफी मांग ले, कोई बड़ी बात नहीं होती, बड़ी माफ कर देगी तेरे को। अच्छा। जा, माफी लेकिन कोई गलती कोन्या मेरी। अरे बिना गलती मांग, जा, जा तो कानून बतावे तुझे यार। भाभी। ओए! Don't touch me, my tongue button. No compromise, सपोड़ा ही सपोड़ा। अच्छा? हाँ। बताऊं तुझे अभी मैं? ना। हैं? अभी तुझे शर्म नहीं आई? अरे शर्म कर ले, शर्म। तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। पंकज भारद्वाज, पत्रकार महोदय, पंकज जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद साहब। बस सुन ना रहे हो, गई बीती क्यों चिलत्तर बखेर रही सा? अरे तू होश में आ जा, होश में। मन सच में तेरी गैल कुछ कर दिया? अच्छा, देख कितना भोला बन रहा। हाँ, टीका भी लगा रहा आज। रे धराकड़ी, कै नंबर आ गई? आजा लाइन पे। तू आजा लाइन पे तू। अच्छा? हाँ। मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। अरे पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। सत की गाड़ी पार तिरे, अच्छा। ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस दिखे, मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। भाई ओ भाभी, मेरे भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। यो विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। हेरा विक्रम बोले झूठ, यो तन्ने सतावे से। हो, पिंगला रानी, घोर रुदन मचावे से। पिंगला रानी, घोर रुदन मचावे से। भाई विक्रम, काम नहीं चाले तो फैसला करना पड़ेगा। बिल्कुल। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो पेश कर। मैं तो रोज की तरह भाभी के पास गया था, मैंने कोई ध्यान नहीं दिया भाई ज्यादा, और उस टाइम महल में कोई था भी नहीं। मुझे तो लगता है कि तू बेकसूर है। हाँ। लेकिन क्या तू पूरे दरबार के सामने मेरी सौगंध खा के कहेगा कि तू सच्चा आदमी है, तेरी कोई गलती कोन्या? भाई, तेरी सौगंध, मैं सच्चा आदमी हूँ, मेरी कोई गलती कोन्या। ताली बजानी पड़ेगी भाई, सच्चा सै तो। पिंगला। जी। तेरा भी तो पति लगता हूं मैं, क्या तू मेरी कसम खा के कहेगी कि मेरे भाई ने कुछ गलत करा? हो गया फैसला, ले। तेरी कसम माँ, तेरी कसम। राजू सिंह, 100 रुपए का चक्कर मरवा दिया। तेरी कसम महाराज, इसने गलत किया। भाई, जे सौगनां से आदमी मरता हैंगे ना, तो तेरो काम है लियो। ना भाई ना, मैं तो फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई और ना मैं तेरा खसम। बन ले। पिंगला, तेरे पास कोई ऐसा सबूत या गवाह है जो मेरे भाई को गलत साबित कर दिया जाए? है महाराज। कौन है? उस टाइम, उस वक्त मेरी गैल मेरी बांदी थी, आप उससे पूछिए, वो बिल्कुल सच बोलेगी। तेरी बांदी थी? जी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। प्रणाम। मेरी समझ में न्यू दो दो खागड़ी बेचारा देखे। Our new कही गलत कर गया, दोनों की सोड़ सी नहीं भर देती। तने के देख्या? महाराज, आपका छोटा भाई विक्रम आपकी रानी के साथ उलू लुलू कर रहा था। उलू लुलू। इस शर्म ना आ रही, बेई मतलब। देखी नहीं मैंने। बांदी। कर नहीं रहा था तू। अरे पैसा का चक्करा में क्यों खराब है साले? सही बता दे। चाहे तू ही रख ले। अच्छा, मोटा दे दिया के? हाँ, है ना। क्या, तू कित थी उस टाइम पे? खाट के नीचे थी, तन्ने ना देखी मैं। बता। मैं ना बताऊं किम भी। खाट के नीचे थी। चलिए ठीक है। इसकी पिंगला। चोरी। जी महाराज। अगर मैं तेरी बांदी की गवाही को पक्का मान के अपने भाई को सजा दूं, कल को समाज ये कहेगा, राजा भी कैसा आदमी है भरतरी, अरे लुगाइयां की बातों में आ गया। कोई मर्द गवाह दे ढूंढ के। ए महाराज, मर्द भी सभा में बैठा है और वो बिल्कुल बोलेगा, सच बोलेगा। बता कौन है? लाला नगर सेठ। लाला नगर सेठ हाजिर हो। हाँ जी लाला जी। महाराज को प्रणाम। प्रणाम लाला जी, बाल बाल बधाए रखे, कुछ देखा भी करे है? ना, देखता ही देखता हूँ, बालों से तो मैं चश्मे टाइप की चीज रखूं, इनमें सब पारदर्शी दिखता है। हेलो। मेरी पत्नी कह रही है पिंगला कि मेरा छोटा भाई ये चरित्रहीन है, आपका लड़का मंदरूप और ये मेरा भाई विक्रम, हाँ। दोनों स्कूल में साथ पढ़ते हैं। एक साथ। आप बताओ, मेरी रानी को बताओ, क्या आज तक इस बालक में कोई खोट देखा? पहले तो मैं ये बताऊं कि मेरे बेटे ने भी कई बार बता दिया है। क्या बताया? इसके बारे में। क्या बताया? ओ लाला, के गई जवानी आया बुढ़ापा, झूठ बोलिए मत ना। मैं झूठ कती ना बोलूं, भगवान को जान देनी है। रुक एक मिनट। हाँ। और दूसरी बात, सच्चा आदमी। तेरे भाई में कोई कसर नहीं है, इसने कोई कसर छोड़ी नहीं। हाँ, बढ़िया लड़का है, कोई कसर मिलेगी नहीं, मेरा भाई है। ऐसी कसर नहीं। और? बदतमीजी इसने इतनी कर दी कि इतनी शायद मैंने देखी नहीं। अरे वाह लाला, वाह लाला। हाँ। रुक जा, तेरा नमक खाया इसलिए कह रहा हूँ। और सुन, एक बात बताऊं? हाँ। अरे लाला। यू दारू भी पिए। हैं? दारू भी पिए है। अरे तू दारू पीता है? अरे महाराज, मेरा झिलेगी दारू। झिल रही है, झिल रही है। चलो, हो जाता है कोई नशा पत्ता का रोग लाग जा, ये तो निभ जाती है बात, लेकिन चरित्रहीनता नहीं निभती लोगों। चरित्रहीन है। कैसे है? क्योंकि अब तू क्या कहे, इसमें सारे के सारे वो गुण हैं जो किसी में नहीं है धरती पे। अरे, ये सांप का बच्चा है, पूरा जहर ले रहा। पूरा जहरीला है, पूरा। अच्छा। हाँ। विक्रम कुछ कहेगा सफाई में? के कहूँ महाराज, अब इतना बूढ़ी उम्र का आदमी हो, मेरे तो बाप समान है, लेकिन अगर यही बिक गया तो फिर तो मेरा जीने से मन छिक गया। पिंगला, तेरा इल्जाम साबित हो चुका है और विक्रम एक दोषी के रूप में खड़ा है। अब तू जा, तो फैसला, तेरा फैसला होगा। ठीक है महाराज। और क्या चाहती है तू? महाराज, सबसे पहले महाराज इसकी दोनों आंखें निकाल ले। दोनों आंखें निकलवाऊंगा। और मुझे महाराज एक कटोरा इसका खून चाहिए। मैं अपनी चुन्नी धोऊंगी, सूट धोऊंगी। अरे मेरा भाई है, थोड़ा रहम कर। अरे ये तेरा भाई नहीं, यो एक नंबर का जार इंसान है, जार। ठीक है, जा सकती हो। कर फैसला महाराज। बोल किमी बोल, के बोलेगा? भाई, अगर तन्ने विश्वास होता हो तो कर ले, तेरा भाई हूँ, तू मन्ने बचपन ते जाणे है, मैं गलत कोन्या। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा, उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी जाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी जाला। कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। वो झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। अब सजा लेने को तैयार हो जा। मैं नहीं देखूंगा कि मेरा इकलौता भाई है। जुर्म करने वाले को जो सजा होती है, वही तेरे को मिलेगी। सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में, तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। दोनों आंखों को निकाल के लाना, एक कटोरा खून विक्रम का लेके आना है, जल्लादों को दिया जाता है, सौंप दिया जाता है विक्रम। भाई, जा रहा हूं, पर जाते जाते दो बात कहूंगा तेरे पे। कहे। आज का बोल्या याद राखिए, आज का बोल्या याद राखिए तेरे इस विक्रम भाई का। भाई, दुनिया में तो खो देगा तन्ने बहम लुगाई का, और वो बहम क्यों खो देगा? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इस धोखेबाज लुगाई का तो प्यार भी झूठा है। इस धोखेबाज लुगाई का तो प्यार भी झूठा है। क्यूकर भला, के के झूठा है इनका? इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, पूछ के नै देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देगी खबर भी झूठी, पूछ के नै देख लियो, बतावे उमर भी झूठी। सोच विचार भी झूठा है, संसार भी झूठा है। धोखेबाज लुगाइयां का अरे प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। वो सरासर गलत है जो कहे दुनिया में बेकार लुगाई हो सै। आंख खोल के देख ले भाई, घर बार लुगाई हो सै। बिन आई में मरवा दे, निरभाग लुगाई हो सै। कोई सौआं में तो एक आधी सी लिकड़े है, ना तो घणखरी तो बस तू पूछा मत ना। अरे कदे अमृत समझा करता, आज तू जहर दिखाई दे। आज माँ का जाया भाई कोन्या रे, मन्ने गैर दिखाई दे। हाँ, हाँ, मैं अमृत लाग्या करता, अब जहर। हाँ। अमृत मैं कै तरां लागूंगा, अमृत तो वा लाग रही है ना। सै वा अमृत? सै। हाँ, अमृत की धार है। ओ करके उकी धार पी ले। रोग ही कट जाएगा तेरो भी। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। दुश्मन बन गया? हाँ। तो दुश्मन को जल्लादों से नहीं मरवाया जाता। फिर? अरे जल्लादों को मत सौंपे अपने हाथां तै मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथां तै मार मन्ने। कैलाश चंद समझा करता, सुरेंद्र भाटी समझा करता, मेरी गद्दी का हकदार तन्ने। अरे तीन दूनी तै खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्ने। तीन दूनी तै खो दे तिरिया, चौधरी। रागनी बढ़िया लगे तो मेरे लिए भी तालियों का आशीर्वाद होना चाहिए। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। भाई बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, ओ बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे रे। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। चाहती है? बिल्कुल महाराज, बताइए मैं आपके लिए क्या करूं महाराज? ला तो वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा। अर यमराज मेरा कुछ नहीं बिगाड़ सकता, मैं अमर हो जाऊंगा। अरे! जो मैं तुझे दे के गया वो अमर फल दे। महाराज, वो अमर फल तो मैं खा गई, अब तो मेरे वो पेट के अंदर है महाराज, अब तो गल भी गया होगा महाराज। किते नहीं गल्या वो, तने खाए कोन्या, झूठ मत बोल। अरे महाराज, सच में मैंने तो खा लिया वो। अरे नहीं खाया। महाराज, अपनी कसम महाराज, मैंने खा लिया। ले तो एक अमर फल और खा ले। ए? देख, दुनिया में एक ही अमर फल आया, दूसरा कोई आया भी कोन्या। महाराज, ये वो नहीं महाराज, वो तो मैं खा गई, ये तो महाराज। अरे पापण, तेरा भेद पाट लिया। कैसा भेद? बता दे। के? अपने मुंह ते बोल दे। क्या बता दूं? ये किसको दिया अमर फल रानी? किसी को नहीं दिया महाराज। तू साची साच बता दे। साची साच बता दूं तो सुन महाराज। अरे पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मने बता दे। ये किसको दिया अमर फल रानी? किसको दिया अमर फल रानी? साची साच बता दे। अरे पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मने बता दे। ये वही अमर फल असली है। वही अमर फल असली है। वही अमर फल असली है, जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मने। देख लो, पतिव्रता ना दे, इसी हो पतिव्रता। ये खसम ने मार के सती हो जा, चिता में बैठ जा। कैसी बात कर रहे हैं महाराज? अरे तेरा भेद खुल गया। कौन सा भेद? तेरा यार पकड़ा गया। कौन मेरा यार? नहीं है कोई? कोई यार नहीं मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो। ए, या कौन? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कै किलो वजन है तेरे में? 85 किलो जी। क्यों झूठ बोले? 1 कुंटल तो ज्यादा पावेगा। इतना ठाडा सबूत नहीं दिख रहा तने? कौन है ये? आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब। महाराज। हैं? महाराज। अरे हम काहे के महाराज? महाराज तो तू सै, हम तो फद्दू महाराज में बड़े हांडे हैं। रानी तेरे कने, महाराज तो तू सै। मेरी गलती नहीं है जी कुछ भी। मेरी है। आपकी भी नहीं है जी, रानी की गलती है सारी। तेरा भेद खुल गया पापण, मैंने तेरे को अमर कराना चाहा और तू इस अच्छा, मेरे भाई की बात याद आ गई। उसने कहा था, आज का बोला याद रखे विक्रम, भाई का दुनिया में तै खो देगा, बहम लुगाई। अरे खो गया। आज वो छोटा सा बालक याद आवे, पापण, शर्म नहीं आई तेरे को? हाँ जी महाराज जी। महाराज जी, गलती होगी। इतना बड़ा सबूत दे दिया, और के चाहिए रानी पिंगला? इब्बे भी अपने मुंह ते बोल जा। इधर आ महाराज, 1 मिनट। हाँ, ले, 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 ले। इधर आ। हाँ जी। तन्ने बताऊं मैं 85 किलो के। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, हाँ। तो तू आइए मत, बिना बुलाए क्यों आया? महाराज ने चार जल्लाद भेजे थे किसे से, और मैं बहुत पिटा, मैंने सारी बात बता दी। जो तेरे मेरे बीच की बात थी ना, हाँ। गुप्त बात जो थी, गुप्त बात, वो सारी बता दी। ओ, मतलब जो तेरे मेरे बीच की बात है वो तन्ने महाराज को बता दी? सारी बता दी। अरे तन्ने यो क्या कर दिया, अभी तो मरेगा। मुझे और बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। और राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन लाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिन लाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती है महारानी आप। अब कुछ नहीं कर सकती मैं। कर सकती हो। क्या? जैसे तूने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचा। तेरी जान ना बचे अब। त्रिया चरित्र रच के रानी, त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। देख किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। राजा भरतरी ने ऐलान करा के कोतवाल को सजाए मौत का हुक्म दिया गया। इब तू बता, तन्ने के सजा दूं? महाराज। हाँ। महाराज, मुझे माफ कर दो महाराज। क्यों? मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अरे, मेरा भाई भी तो माफी मांगे था। महाराज, मैंने उस कोतवाल से प्यार किया। उसकी तो गलती भी नहीं थी, माफी मांगण भेजा था ना मन्ने। महाराज। तन्ने मेरा भाई माफ कर दिया होता, तो आज मैं तन्ने माफ कर दूं। कोई बात नहीं महाराज, देखिए, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। अरे, वो मेरा भाई था। भूल जा महाराज, अब तो तेरा भाई तो गया महाराज। अच्छा। अब पत्नी को मत खो भी है जी। ऐसी कुलटा को घर में रखना भी पाप है। पिया जी। और तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। हे परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। के बोलना भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया रे, बोल्या भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। पिंगला रानी को महाराज। उज्जैन नगरी के चौराहे पे गड़वा दो। महाराज। और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो और खूनी कुत्ते छोड़ दिए जाए। नहीं महाराज, नहीं, रहम करो महाराज। कोई रहम नहीं। मैं आपकी पत्नी हूँ महाराज। तू मेरा भाई मरवाया। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि मेरा जिंदगी भर आप ख्याल रखेंगे। माँ पानम दे के, हाथ में हाथ दे के वचन दिया था कि छोटे भाई की आंखें में आंसू भी नहीं आण दूं, और पापण तेरे कारण उसकी आंख तक कढ़वा ली। महाराज, माफ कर दो, आखिरी गलती महाराज। माफ कर दूं? जी। सामने देख भाई, माफ कर दूं? महाराज, आप रांडे हो जाओगे महाराज। तेरी जान बख्शीश करूं, मेरे भाई ते मन्ने मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? तो हुक्म भी नहीं कटेगा। मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है महाराज? मेरा हुक्म कैसे आ जाएगा उल्टा? माफ कर दो महाराज। नहीं, सजाए मौत, सजाए मौत, मौत। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। प्रेमी सज्जनों, पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दिया। अब भरतरी अपनी तलवार को निकाल के खुद की गर्दन काटने लगे तो गुरु गोरखनाथ आ जाते। बोलिए गुरु गोरखनाथ की जय। गोरखनाथ ने आके तलवार पकड़ ली कि राजा, क्या करते हो? बोला, गुरुजी, मैंने अपने भाई को मरवा दिया, मेरी रानी चरित्रहीन निकली, अब मुझे भी जीने का अधिकार नहीं है। मेहरबानो, गोरखनाथ भेद खोलते हैं, भरतरी, आपकी रानी पिंगला चरित्रहीन नहीं थी। याद करो, आज से 12 साल पहले मैं आपके दरबार में आया था आपसे मिलने के लिए। 6 दिन तक आपके दरबार में प्रतीक्षा करी, लेकिन आप नहीं आए। भरतरी, अपने आप को पहचानो, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो। हे भरतरीनाथ, जमीन पे इस मृत्यु लोक में लोगों का भला करने आए थे, लेकिन आप काम, क्रोध, मद, लोभ, मोह में फंस गए। अपनी रानी के प्यार में इतने पागल हो गए कि आपके पास इतना भी टाइम नहीं मिला कि मेरे को समय दे सको। उसी दिन मैंने सोच लिया कि आपका मोह भंग करना है। आपकी असली पिंगला को तो मैंने उठा लिया और पिंगला की परछाई बना के आपके पास छोड़ दी। और ये कोतवाल, ये भी कोतवाल असली नहीं, ये भी परछाई थी। और ये सारा करा धरा मेरा है। प्रेमी दोस्तों, हाथ जोड़ के आंख्यां में पाणी आगे, भरतरी न्यू बोल्या कि गुरुजी, चलिए परछाई थी, लेकिन मेरा भाई, मेरा भाई तो मारा गया। तो गोरखनाथ कहते, तेरा भाई मरा नहीं है, तेरा भाई मेरे पास है। विक्रम को आवाज लगाई, विक्रम आया, दोनों भाई गले मिले। क्या हुआ? दोनों भाई मिलते हैं। ईमानदारी से बताओ, खुशी हुई हो तो दिल ते एक बार जोरदार ताली बजा के बताओ। सोचो भरतरी को कितनी खुशी हुई होगी। मेरे भाई, हाँ। तेरे को जिंदा देख के मेरे सूखे धानों में पानी आ गया। ओ मेरे भाई, तू जिंदा है? और मैं सारां नै मार के मरूंगा। मेरे भाई, हाँ। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। तेरा भाई तेरे आगे हाथ जोड़ के माफी मांगता है। भाई, कोई बात ना, तेरी कोई गलती कोन्या। जब तो तू भी वो रांड का चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे तै पहला कही थी, काला नाग कदे ना हो अपणा, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे ये अपनी नाई, चाहे कितना ही लाड लड़ा ले। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। राजपाट की ताली ले ले। ना। आज के बाद वीर विक्रमाजीत का राज होगा उज्जैन नगरी में। भाई ना, बड़ा भाई तू है, राजा तू ही बनेगा। ये चाबी ले ताल। ना भाई ना। तू कर राज। भाई, कर ले 2-4 साल और। सज्जनों, ये कौन सा साल चल रहा है? 2023। लेकिन हिंदू धर्म का साल विक्रमी संवत में उठा के देखो, 2080। अंग्रेजों तै तो बहुत आगे, पर हम अपने धर्म को भूलते जा रहे हैं। जिस दिन विक्रम राजा बना, उसी दिन से सालों की गणना और ये तिथि बनी थी लोगों। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। विक्रम को राजा बना दिया और भरतरी को जोग दे दिया। उज्जैन नगरी से लेके आपके अलवर के सरिस्का के जंगल में आए और सरिस्का के जंगल में बाबा भरतरी ने तप करा, वहां समाधि भी है उनकी। कोई गया है बाबा भरतरी, एक बार बताओ। आए हाय, दिल से बोलिए बाबा भरतरी महाराज की जय। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे।